समस्त को नमस्कार मु विनय स्वागत करुँच मो यूट्यूब चैनल रे पुणी गोटे नुआ वीडियो सांग मैंने केमती अच्छा समस्ते आशा करें समस्ते भले थे ईश्वर आशीर्वाद सदा सर्वदा समस्त सहित रही था। तो सांग मैंने आज मुझे सहित सेयार करी आमर जो पूजा पाठ ओषा व्रत जहाँ सब रही आम ओडिया घर रीतिनीति परंपरा जहाँ सब आम हिंदी धर्मशास्त्र अनुसार रही तो तार पूर्ण फल आम किभली भाव प्राप्त करिपरिबा कहीं जड़े जड़े कहते कि से तो एत पूजा पाठ धर्म करुच्ची तथापि ता लाइफ रे एत दुख कष्ट कहीं तो सांग मैंने यहाँ हूँ मर्त्यमंडल देह बही देवता हेले भी मरे तो ये मर्त्यमंडल को देवता माने भी आसिले निजर देह त्याग करके एवं निजर कर्म भोगाभोग करिसेंती। तो आम तो छार मनीष आम उपरू जन को देखुचे जे से लोकटा पूजा पाठ करुच्ची भल काम करुच्ची किंतु तार पर्सनाली तार व्यक्तिगत जीवन रे से अन्य मानक आखि आढ़ुआल कौन सब खराब करुच्ची सेटा कौन आम देखिपे कि तो ये आम क्या कहीपरानी जे ये लोक सम्मुखें समस्त सम्मुखें भल काम करुच्ची जे से लोकटी भल मनीष तार कौन ग्यारंटी नहीं कारण एमती अनेक लोक अच्छा साधुर मुखा पिंधिकी क्राइम करुँच जघन्य अपराध करुँच अनेक जगार देखा जाइए न्यूज रे हो कि मीडिया रे हो जहाँ सब आम जानीचे एमती आउ किछि लोक अच्छा जो मैंने उपरू देखापी कि आम भावुवा से बहुत क्रिमिनाल होते कि गुंडागर्दी लोक होते किंतु से भितर गोटे निर्मल हृदय थाए से अन्य प्रति जो सम्मान थाए भितर स्नेह भल पाइबा ये सब जिनस भी थाए एमती किसी भी लोक सोसाइटी रे अच्छा तो भिन्न भिन्न लोक मैंने चेहरा देखी कही हेबनी कि निजर जो मैंने आम देखुचे काम देखिकी सम्मुखें आम आखिरे देखुवा काम देखिए कहीपर नहीं सेमती किसी तो सब बेले गोटे मनीष जे खाली भल काम करे सब बेले जे खराब करे सेमती किसी माने नहीं आम देखुवा गोटे लोक भल काम करुला बेले भी आम पछरे से भी किसी खराब करुथाइपे ता लाइफ रे। तो मेन कथा है मो कहवा उद्देश्य कि जो मृत्यु बल को आमर जो आम कहे से एत भल काम करथिला आ से कहीं एमती निज लाइफ रे घांटी होउची एमती सब कष्ट पाउची किंतु आम कहूचे सी तो भल लोक थिला एमती कहीं कष्ट पाउची। तो सांग मैंने ये गोटे कथा कहबी हुए तो तांकर सब जिनस भल होता पारे किंतु तांको अजाणत एमती किसी भूल हो जाइथिबो कि एमती किसी पाप हो जाइथिबो जोटा कि तांको यही जन्म से सब को परिशोध करने को ये पड़ुथिबो ताकि आगामी जन्म आउ किसी भल जिनस भल जन्म गोटे प्राप्त हो पारिबो सेटा भगवानकर उद्देश्य सेटा तांकर इच्छा होई थाई पारे। तेणु आम क्या भी एमती कहवाटा अनुचित कारण एठी मनीष जहाँ भी किसी भोगाभोग करे निज लाइफ रे सब यही जन्मर कथा नुहे तार अतीतर कथा तार पूर्व जन्मर आउ कथा को ए जन्म भी किसी भोग करे आ जन्म जहाँ किसी करें जदि ए जन्म संपूर्ण न हो पारे सेटा आर जन्म को द्वारा पर जन्म को लागू हो जाए जमती कि आम काली गोटे काम आरंभ करुचे जदि काली सेटा सरी पारुनी तापर आज की रखुचे तो एमती किसी रही जाउची आम लाइफ रे। तो आम जन्मटा भी से भाया जन्म जन्म धरिकी जमती कि गांधारी को लगी कि जो 100 पुत्र तांकर वंशनाश है 100 पुत्रंकर मृत्यु है से जो श्रीकृष्ण को पचारि जे मोर कहीं कूल शून्य होगला 100 पुत्र कहीं मोर मृत्यु कले। तो श्रीकृष्ण कहते कि तुम्हें पूर्वजन्मर जो किसी अतीत जो तुम जन्म मानक जो पाप कर जो कईच मानकर अंडा फुटेकी सांगसाथी मेले खेलिकी नदी पठारे तो से पापर अभिशापटा तुमको लगी जोटा कि तुम यही मनीष जन्म सेटा को भोगाभोग कल। तो सांग मैंने यहाँ हूँ जन्म पर जन्म मनीष को लगी थे कारण आम धरतु आज आम जो कम करुचे काली हुए तो आम गोटे गोटे देखु गोटे छुआ जो जन्म होची किए धनी घरे जन्म होची किए गरीब घरे जन्म होची तो सी तार जन्मटा कौन पूर्व जन्मर कर्मफल जहाँ से करिथिबो से सही भलिया हिसाब रे सही परिवेश रे सही परिवार रे सही माँ बापा कोल रे से जन्म नब आउ जदि से किसी भल काम करिथिबो ताले ताको भल बापा माँ मिलबे भल घर परिवार मिलबे जदि से किसी से जन्मर किसी खराब करिथिबो तो निहाती भाबे गोटे कदर्य खराब परिवार रे खराब लोक मानक संस्पर्श रे
ସେଇ ପିଲାଟି ଜନ୍ମ ହେବ। ତ ଏଇଟା ହେଉଛି କଥା। ଆଉ ଆମେ କାହାର ଯେଉଁ ବର୍ତ୍ତମାନ ଜୀବନରେ କଷ୍ଟ ଦୁଃଖକୁ ଦେଖିକି କହିବାନି ଯେ ନାଇଁ ସେ ତ ଏତେ ଭଲ କାମ କରୁଥିଲା ଆଉ ଏମିତି କାହିଁକି କଷ୍ଟ ପାଉଛି। ଏଇସବୁକୁ ଆମେ ବୁଝିବା ଦରକାର, କାରଣ ଏଇଠି ଆମର ସବୁ ଜିନିଷ ସରିଯାଏନି। ହୁଏତ ସେ ଆମ ଆଖିରେ ଭଲ ହେଇପାରନ୍ତି କିନ୍ତୁ ସେମିତି କିଛି ଖରାପ କାମ କରିଥାଇ ପାରନ୍ତି, ଜଣାତରେ ହେଉ କିମ୍ବା ଅଜାଣତରେ ହେଉ। ତ ସାଙ୍ଗମାନେ ଏ ହେଉଛି କଥା, କାରଣ ଅଜାଣତରେ ମଣିଷ ଅନେକ ଭୁଲ କରିଥାଏ। ଏମିତି ଜଣାତରେ କେହି କରନ୍ତୁ ନା ନ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଅଜାଣତରେ ଆମେ ସମସ୍ତେ କିଛି ନା କିଛି ଭୁଲ କରିଛେ, ଏଟାକୁ ଅସ୍ୱୀକାର କରିପାରିବାନି। କାରଣ ମୁଁ ମନେ ଅଛି ଯେବେ ଗାଡ଼ି କି ସାଇକେଲ ନେଇକି ଯାଉଥିଲି, ଆଗେ ଛୋଟବେଳେ ତ ସାଇକେଲ ଚଲାଉଥିଲି, ତାପରେ ଯେତେବେଳେ ଗାଡ଼ି ଚଲେଇଲି ମୁଁ ଦେଖିଛି ବର୍ଷା ଦିନ ମାନଙ୍କରେ ଯେଉଁ ସବୁ ରାସ୍ତାରେ ଯାଏ, ଆମେ ଖାଲି ମଣିଷମାନଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଲେ ହେବନି, କାରଣ ସମସ୍ତଙ୍କ ଦେହରେ ନାରାୟଣ ଅଛନ୍ତି ନା। ତ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଗାଡ଼ି ନେଇକି ଯାଏ ରାସ୍ତାରେ ଦେଖେ ଅନେକ ସାରା କାଚେରା, ତେଲୁଣି ବିଛା, ଛୋଟ ଛୋଟ ଗେଣ୍ଡା, ଏମିତି ସବୁ ଜୀବମାନେ ସବୁ ରାସ୍ତା କଡ଼ରେ ଥିବେ। ଦନ୍ଦା ସବୁ ବଡ଼ ବଡ଼ ଏମିତି ସବୁ ଲାଇନ୍ ହେଇକି ଥିବେ। ଆଉ ସେଇଟା ସବୁ ଗାଡ଼ି ଚକା ତଳେ ସବୁ ତାଙ୍କର ଜୀବନ ଯାଇଥିବ। ଡିଆଁ ହେଉ ସାପ ହେଉ ତ ଏମିତି ସବୁ ମରିକି ପଡ଼ିଥିବେ। ଆଉ ବାଇପାସ୍ରେ କି ରାସ୍ତାରେ, ବାଇପାସ୍ ତ ବଡ଼ ବଡ଼ ଗାଈ କୁକୁର ଏମିତି ସବୁ ମରିକି ପଡ଼ିଥିବେ। ତ ତାଙ୍କୁ କେହି ନା କେହି ତ ଗାଡ଼ିରେ ତାଙ୍କୁ ଚାପିଛି କି ଯେଉଁଥିପାଇଁ କି ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଛି ରାସ୍ତାରେ। ତ ସାଙ୍ଗମାନେ ସେଇ ଯେଉଁ ଗାଡ଼ି କେହି ନା କେହି ଲୋକ ତ ଚଲାଉଥିଲେ ନା, ମୁଁ ହୁଏ ନା କାହିଁକି, ମୋର ବି ଏମିତି ଗୋଟେ ଥର ହେଇଛି। କାରଣ ମୁଁ ଗୋଟେ ଥର ଗାଡ଼ି ନେଇକି ଯାଉଛି, ମୋ ଗାଡ଼ିରେ ଆଗରେ କ୍ରସ୍ କରି ଯାଇଥିଲା ଗୋଟେ ବୋଡ଼ା ସାପଟେ। ବୋଡ଼ା ସାପ ମାନେ ଛୋଟ ଛୁଆଟା ଅବଶ୍ୟ। ତ ଏମିତି ହୁଏ ଆମ ଲାଇଫ୍ରେ, ଯେଉଁଟାକି ଅଜାଣତରେ ଆମେ ଜାଣିନଥାଉ, ଜାଣି ତ ଏସବୁ କେହି କରନ୍ତିନି, ଅଜାଣତରେ ହେଇଯାଏ। ଆଉ ସେଇ ଜିନିଷର ଅଭିଶାପ, ସେଇ ଜିନିଷର ଯେଉଁ ସେଇ କର୍ମର ଫଳଟା ଆମକୁ ହିଁ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିବ ନା କୌଣସି ନା, ଆମେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ ସେଇ ଜିନିଷ ହିଁ ଭୋଗିବା, ଆଉ ପରୋକ୍ଷରେ ଭଗବାନ ତାକୁ କୌଣସି ନା କୌଣସି ମାଧ୍ୟମରେ ଆମକୁ ସେଇ ଜିନିଷ ସେମିତି କିଛି ସିଚୁଏସନରେ ନେଇକି ଜୁଟେଇ ଦେବେ, ଯେଉଁଠିକି ଆମେ ସେଇ କର୍ମର ଫଳ ଭୋଗିବାକୁ ବାଧ୍ୟ। ତେଣୁ ସମସ୍ତେ ନିଜ କର୍ମ ଏଠି ଭୋଗନ୍ତି, ଆଉ ଭଲ ହେଉ କିମ୍ବା ଖରାପ ହେଉ। ତ ସେଥିପାଇଁ କହିଛେ ଆମେ 84,000 ଜର୍ନି ବର୍ଷ ପରେ ଆମେ ମଣିଷ ଜନ୍ମ ପାଇଛେ। ୟାପରେ ଆଉ କ'ଣ ଜନ୍ମ ପାଇବା ତା'ର କୌଣସି ଠିକ୍ ଠିକଣା ନାହିଁ, କେହି ବି ଜାଣିନଥାନ୍ତି। ତେଣୁ ଯେଉଁ ମଣିଷ ଜନ୍ମ ପାଇଛେ, ଏଇ ମଣିଷ ଜନ୍ମରେ ଆମର ନିଜସ୍ୱ ବୁଦ୍ଧି, ବିବେକ, ବିଚାର ଶକ୍ତି ସବୁକିଛି ରହିଛି। ତେଣୁ ତାକୁ ଆମେ ସଠିକ୍ ବାଟରେ ଲଗେଇବା। ଆଉ ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଲା ନିଜକୁ ହିଂସା ଶୂନ୍ୟ ରଖିବା। ଯଦିଓ କୌଣସି ମଣିଷ ଭିତରେ ହିଂସା ଗୋଟେ ଜିନିଷ ନଥାଏ, ତେବେ ସେ ଲାଇଫ୍ରେ ବହୁତ କିଛି ସକ୍ସେସ୍ ପାଏ, ଆଉ ସବୁବେଳେ ଶାନ୍ତିରେ ଥାଏ, ସବୁବେଳେ ପିସଫୁଲ୍ ଲାଇଫ୍ଟା ତା'ର ମେଣ୍ଟେନ୍ ହେଇକି ଚାଲେ। ଲାଇଫ୍ରେ ତ ଅନେକ ସମସ୍ୟା ଆସିବ ଯିବ, ତା'ର ସେମିତି କିଛି ଠିକ୍ ଠିକଣା ନଥାଏ। କିନ୍ତୁ ତା'ର ଯେଉଁ ଯଦି କେହି ସେତିକି ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ହେଉଥିବ, ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଉନ୍ନତିରେ, ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଅସୁବିଧାରେ ଦୁଃଖୀ ହେଉଥିବ, ତ ସେଇଭଳିଆ ମଣିଷ ସହିତ ସବୁବେଳେ ଭଗବାନ ସାଥିରେ ଥାଆନ୍ତି, ଏଇଟା ସତ କଥା। ତ ସାଙ୍ଗମାନେ ଏ ଥିଲା ଆଜିର କିଛି କଥା ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କଲି। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ପ୍ଲିଜ୍ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଣ୍ଡ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ରହିଲି, ନମସ୍କାର।